प्रणाम नमस्कार भैया। हम आप सबके छोटे भाई अमृत चौहान। आज एक खास बात बा भैया कि आज से हम शिल्पी राज जी और विजय चौहान जी के पूरा गाना के रिव्यू करब और यही चैनल के माध्यम से पूरा फिल्म के एकरा सबसे पहले आप लोग सब्सक्राइब करी, ढेर सारा प्यार दुलार दी और वीडियो के लाइक करी। और विजय चौहान जी के कलम के लिखल और गावल सब एकरा पर रिव्यू हम करब। और एक गाना बहुत अच्छा वायरल हो रहा बा, एकरा आप सब बहुत सारा प्यार दुलार दे रहल बानी। एक हम चाहम कि गाना के एकदम से नंबर 1 बना दी। एकदम से गाना 7 मिलियन 70 लाख क्रॉस कर गल बा अभी जब टाइम पर वीडियो बना रहल बानी, अभी यूट्यूब पर दिखा रहल बा। और 1,12,000 लाइक बा गाना के। आप सब बहुत सारा प्यार दुलार दे रहल बानी, लाइक कर रहल बानी। और विजय चौहान जी के लिखल के कलम के जादू बा कि आप सब इतना मोहब्बत करी भैया से, और हम भी उनका बहुत बड़ा फैन बानी। इसी से गाना के हम भी सोचनी कि अब से वीडियो बनाई भैया के बताई, हर गाना के बताई कब आवे वाला बा, कब हुई रिलीज, कौन सा गाना कौन कंपनी से आई, विजय चौहान जी के और शिल्पी राज जी के सबके हम रिव्यू करम आज के बाद। तो आप लोग प्लीज़ प्यार सपोर्ट दी हम लोग। तो चलिए गाना के भी हम गा के थोड़ा सुनाए कैसे बा। आर्या शर्मा जी के गाना के म्यूजिक दिले बाड़े आर्या शर्मा सर, और जिसका राइटर हबी विजय चौहान जी। और आप सब के प्यारे सिंगर कौनो पहचान की मुमताज ना शिल्पी राज जी के बा गावल गाना। तो चली गाना के सुनावा जाए कि माना कहनी पुरु बाबा न जई है पिया, हाथे कबनो के कुछऊ न खई है पिया, बलमु के बिगड़लस बंग लीनिया रे बंग लीनिया, चित्त बदली खिया के मजा मरल सरे बंगलिनिया, चित्त बदली खिया के मजा मरल सरे बंगलिनिया।